मोर मुड़ी फूट गे, मोर मुड़ी फूट गे, मोर मुड़ी फूट गे। एकर मुड़ी कइसे फूट गे? मटका कइसे नइ फूटिस? ले बता ना रे, काय होइस तेला, हैं? तभे तो 10 तक बस जानथों, 15 के ला नइ जानों। ददा, अतका पढ़त हस, 15 के ला नइ जानस? देखे मामा, देखे। के साल होगे तेला स्कूल जावत रे, हैं? अतका साल स्कूल जात होगे, अउ 15 के पहाड़ा तोला याद नइ हे? त अतका साल से का मतलब गा? नइ हे त नइ हे। हमला देख, पांचवीं पढ़े हन, अउ 25 तक पहाड़ा याद रहिस हे। हाँ, मामा, महूं देख, पहिली पढ़त हों, अउ एक के पहाड़ा मोला याद हे, दूसरी में दो के पहाड़ा याद करहूं। त मैं तो आठवीं पढ़त हों, आठ तक तो पहाड़ा याद हे मोला। बड़ा भारी आठ के पहाड़ा याद हे, हैं? 15 तक याद कर चल। मुहिच ला कथस, वहू ल घलो कह ना। हाँ भांचा, तहूं हा पहिली पढ़त हस ना, एक दूनी दो, दो तक पहाड़ा याद कर। हाँ। अउ तें हा एक पंचे पाँच, 15 तक पहाड़ा याद कर। ओला एक दूनी दो, अउ मोला एक पंचे पाँच। अरे, त तें हा बड़े होथस नहीं, हैं? बाबू, याद नइ होय। वाह रे, ओ रील के गाना मन कइसे याद हो जाथे? त ओला बार बार उही चीज ला देखबे त याद नइ होही। कोन कथे त तोला उही चीज ला देखे बर, हैं? पहाड़ा ला घलो उही चीज ला याद कर ना, कइसे नइ होही? त मन नइ लागे। अउ रील ला देखे कइसे मन लागथे, हैं? त ओमे तो टूरी मन रथे। वाह रे, टूरी मन रथे, हैं? त यहू में टूरी हवे, अइसे समझ ना। एमे कइसे समझहूं? बड़ा भारी टूरी मन रथे, हैं? अभी ले ये हाल हे। जेन भी लड़की ल देखथस, ओला अपन माँ समझे कर, जाने? तोर चरित्तर में सुधार होही। मामा, जेन भी टूरी ल देखही, अपन दई समझही, त भैया के चरित्तर त सुधर जाही। का मतलब हे तोर कहे के भांचा? भैया के चरित्तर त सुधर जाही, फेर तोर चरित्तर त बिगड़ जाही मामा। सही कहत हे, सबो झन अपन दई समझहूं, त तोर चरित्तर त बिगड़ जाही बाबू। हाँ, चला, चला, एती ओती बात मत करो, हैं? देख ले, अपन दारी वहाँ दूसरा तहन लग करत हे। 15 तक पहाड़ा याद होना चाहिए, ठीक है? तबे ते घर ले निकलबे। मामा, अब मैं एक के पहाड़ा याद करके निकलहूँ, तहन काली दो के करहूँ। नहीं, नहीं, तोरो दू के पहाड़ा याद होही, तभे ते घर से निकलबे। किसान भाई, सुनो, सुनो, सुनो। काली गांव में मटका फोड़ प्रतियोगिता राखे गे हे। जेन भी मटका ला फोरही, ओला 1000 मिलही हो। का किहिस मामा? 1000 मिलही? अरे हाँ, मैं बताय ल भुला गे रहेंव। काली हमर गांव में मटका फोड़ प्रतियोगिता राखे गे हे। जेन भी मटका ल फोड़ही, ओला 1000 रुपया के इनाम मिलही। त काबर मटका फोड़ के प्रतियोगिता राखे हे बाबू? अरे, काली कृष्ण जन्माष्टमी न जी, हैं? कृष्ण जन्माष्टमी के पावन पर्व में रखे हे। काला कृष्ण जन्माष्टमी कथे मामा? कृष्ण भगवान के हैप्पी बर्थडे जी, काली कृष्ण भगवान के बर्थडे। त बाबू, हमन केक लान के काटबो? तोला त खाली खाच के परे रथे। मामा, त ओकर बर्थडे कइसे मनाबो? बाबू, कृष्ण भगवान ह कतका बेर होय रहिस गा? कतका बेर जन्मे रहिस हे? काली के दिन तो जन्मे रहिस रे, हैं? अष्टमी के दिन रात के 12 बजे घनघोर पानी बरसात होत रहिस हे, तेमा ओकर जनम होय रहिस हे। हाँ, मैं जान डरेंव, तेकर सेती काली ओकर हैप्पी बर्थडे मनाथे, ना मामा? बाबू, हमू मन जाबो का मटका फोड़े बर? मटका फोड़े बर जाबे, त आ का अइसने हरे, हैं, फोड़ देबे। ए, मैं त अइसने फोड़ दूँ मामा, तुरंत फोड़ दूँ। अरे, अइसने नइ होय भांचा, तोर आँखी में पट्टी बांधही, तब फेर जाके फोड़बे ओला। ए, त आँखी में पट्टी बांधही त कमे देखहूँ मामा। त अइसने होतिस त तो मैं भी फोड़ देतेंव। तोर आँखी में पट्टी बांधही, तब फेर तोला डंडा देके भेजही, तब ओला फोड़ना हे। बाबू, हमन जाबो का काली? ठीक है, पहाड़ा याद करो, तेकर बाद फिर जहू। चलो, मैं खेत धान ले आत हूँ। सुन ले रहा हूँ, पहाड़ा याद होही, तभी काली मटका फोड़ में भाग लेबे दुहूँ। भैया, भैया, सुन ना, 1000 मिलही, त मजा आ जाही ना। त 1000 अइसने थोड़े मिलही, का किहिस हे? आँखी में पट्टी बांधही, तेकर बाद फिर ओला फोड़ना हे किहिस हे। आँखी में पट्टी बांधही त कहाँ दिखही? भैया, बबलू मन करा जाथन, चल ना, ओमन ला पूछबो। पउर साल कोन फोरे रहिस कथों? बबलू त फोरे रहिस हे। कइसे देख के फोरे रहिस हे, चल तो पूछबो। भैया, चल जाबो, चल। जीतेगा वही जिसमें है दम, है तुझ में है दम तो मटकी को फोड़। या, बैसाखू भाई, तुमन कहाँ जात हो? बैठो, बैठो। अरे, हमन इहाँ बैठे बर नइ आए हन। पउर साल के मटकी फोड़ प्रतियोगिता ला ते जीते रहे ना? हव, मिही त जीते रहेंव। भैया, भैया, बता ना, कइसे जीते रहे? कइसे जीते रहेंव? मटकी ला फोड़ के जीते रहेंव। त तोर आँखी में पट्टी बंधा रहिस का? कइसे देख डारे मटकी ला? ओ त राज के बात ए छोटू। राज के बात ए? का राज के बात ए? महूँ ल बता। बैसाखू भाई, मैं ह ना नइ बता सकंव। भैया, काय कहत हे, नइ सुनत हस का? का राज के बात, बता। बबलू, बता ना, हैं? ए साल मटकी फोड़ प्रतियोगिता ला मोला जीतना हे। नइ बता सकंव भाई। बता केहेंव ना, चल आधा पइसा ते ले जाबे, ठीक हे? आधा पइसा ला लिही, तहन मैं काला लुहूं? अरे चुप ना, पहिली बतान तो दे। मैं ह ना, वो आमा पेड़ वाले बाबा, तुमन कहाँ आ गेव? बबलू भैया, बता ना, काय बतात रही? अरे, अरे, नइ लगे, नइ लगे। ले, ले, मैं समझ गेंव। काय ला समझ गे बैसाखू भाई? हमू मन ला बता ना, हैं? अरे, नइ लगे। ले, ले, ले बबलू भाई, हमन जात हन, ले। चल, चल, जल्दी चल। अरे, कहाँ जात हस, तेला बता दे ओ। बबलू, ओमन कहाँ गिसे हड़बड़ी में, हैं? अरे, कुछु नहीं, मटका फोड़े के राज ला पूछत रहिसे। त बता दे वइसे का? अबे ओमन ला काबर बताय होबे, हैं? ओमन फोड़ दिही मटका ला, तहन हमन कांदा ल धरबो। अरे, वो त पूरा बात ला घलो नी सुनिसे। हाँ, भइगे जात हे, जान दे। हमन अइसे अइसे चक्कर में नी पड़न। हाँ, हाँ, सही कहत हे, हमन अइसे चक्कर में नी पड़न। तिही जा, भइगे। ले बबलू, जात हन हमन। ए साले मन ए चक्कर में नी पड़न कहत हे। यहू मन बाबा करा भागे हे उत्ता धुर्रा। पहिली मोर बात ला तो पूरा सुन लेतिन। ओम श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण। जय हो, जय हो, बाबा जी की जय हो, बाबा जी की जय हो। जय हो बाबा, जय हो, बाबा जी की जय हो, बाबा जी जिंदाबाद, बाबा जी जिंदाबाद। यहाँ का मैं चुनाव उनाव में खड़े हों का रे, हैं? मोर जिंदाबाद कथव। चुनावे में खड़े हो समझ महाराज, हैं? बाबा जी की जय हो, जय हो। अरे, अतका पालिश लगाय के जरूरत नइ हे, का काम बर आय हो तेन ला बता। बाबा, पउर साल बबलू ला कुछु दे रहे का? त वो हा आँखों में पट्टी बांधिस, तभो ले मटकी ल फोड़ डारिस। एमन ठगाय बर आय हे लागत हे, ठगना चाहिए। हाँ, हाँ, दे रहेंव ना, अइसे चीज दे रहेंव, जेमे आँखी ला बंद करके घलो देख सकथे। ए बाबा, अइसने चीज घलो होथे, आँखी बंद करके देख सकथन? हव, बिल्कुल होथे बच्चा, मैं ह घनघोर पहाड़ में जाके तपस्या करे हंव एकर बर। कहाँ तपस्या करे हस बाबा? मैं ह हिमालय के चोटी में जाके तपस्या करे हंव, कड़कड़ाती घाम में। त हिमालय में तो ठंडा रथे का बाबा? मैं घाम महीना करे हंव ना, त गर्मी नइ रही। वो सब ला छोड़ बाबा, एसो के मटकी फोड़ प्रतियोगिता ला मोला जीतना हे, ओकर बर दवाई दे। अइसे दवाई दूहूं बच्चा, अइसे दवाई दूहूं, जेमे तेहा आँखी बंद करके भी सब कुछ देख सकथस। बाबा, मोला फेर यकीनच नइ होथे, आँखी ल बंद करके कइसे देखे ल सकबे? बच्चा, संदेह नइ करना हे, संदेह नइ करना हे। मैं आँखी बंद करके अइसे काम कर सकथंव, जेला तें आँख खोल के नइ कर सकस। मैं विश्वास करत हंव बाबा, मैं विश्वास करत हंव। नहीं, नहीं, वो तोर पाछू में हावे ते बच्चा ला प्रमाण के आवश्यकता हे। मैं आँखी बंद करके अइसे काम कर सकथंव, तेला आँख खोल के नइ कर सकस। का काम ला बाबा? मैं आँखी बंद करके मिर्ची के पाउडर ला अपन आँखी में डाल सकथंव। तें डालबे का बता? आँखी खोल के मिर्ची पाउडर ला कइसे डालहूँ? देख, मैं आँख बंद करके जेला कर सकथंव, तेला तें आँख खोल के नइ कर सकस। भइगे बाबा, भइगे, प्रमाण के आवश्यकता नइ हे। नहीं, नहीं, प्रमाण के आवश्यकता हे ना। मोला पता हे बच्चा, तें हर यूट्यूब में कार्टून वीडियो बनाथस। तें कइसे जानथस बाबा? हम सब जानते हैं बच्चा, I am everything knowledge। अंग्रेजी घलो जानथस बाबा? बिल्कुल, ABCD XYZ सब। बाबा, अब प्रमाण के जरूरत नइ हे, ले जल्दी कर, नइ तो कोनो दूसरा आ जाही। दे दवाई दे मोला दे। फेर दवाई के 1000 लागही बच्चा। 1000? 1000 तो मटकी फोड़ में इनाम हावे, त मैं काय लूहूँ? तें नाम ला लेबे बच्चा, तोर नाम होही मटकी फोड़ प्रतियोगिता के पहला विजेता बैसाखू। तें मोर नाम ला कइसे जानथस? हमको सब पता है बच्चा, हम सब देख सकते हैं। ये तो सब जानथे भइया। हव बच्चा, हम तो ये भी जानते हैं कि तुम्हारे वीडियो पर कौन कौन कमेंट करता है। ओला कइसे जानथस? संदेह नहीं करना बच्चा, संदेह नहीं करना। कइसे जानथों तेला झन पूछ। भैया, पैसा ल कम करवा ना, ये सही में दवाई दे दिही कस लागथे। सही में? सही में का क्या मतलब है? तुम्हारे यूट्यूब चैनल के वीडियो पर कमेंट करने वाले बीएसपी मस्तूरी से, सीजी सिनेमा वाले जितेंद्र, सुनीता पारागांव राजिम से, मनप्रीत कौर बागबाहरा से, सीजी बिलासपुर से, कोंडागांव से डुगेंद्र प्रताप चक्रधारी, संतराम साहू सीजी रायगढ़ से, रवि साहू पोटियाडीह धमतरी से, विजय कुमार सोरी कोटेला चारामा से, सुनील कुमार, गजेंद्र चंद्राकर, दुर्गेश मिश्रा खैरटकला से। बस, बस, बस बाबा, बस। अरे, अइसे कइसे बस? धनेश कुमार साहू, टिकेश्वर रात्रे बिहाझर से, रतन दास मानिकपुरी अमसेना बिलासपुर से, विजय साहू कांकेर से, बीपी रोहिदास जांजगीर चांपा से, नामेश भैया छुरा से, नरेंद्र अंजू दीवान रेवा वाले, महेश ओडिशा से, दिनेश साहू रायपुर से, रुतिमा कुर्रे, नमन वर्मा, शिव कुमार यादव जालसो से, सुषमा सोनकर कुम्हारी से। अउ बताओं का? बस, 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 वीडियो अब्बड़ लंबा हो जाही। का कहे भैया? अरे टाइम होत हे, दवाई लेना हे कहेंव। त का सोचे बच्चा, 1000 रुपया लागही, आंख बंद करके भी ते मटका फोड़ सकथस, तोरे नाम होही, तोरे नाम होही विजयी में। बाबा, पैसा ल कुछ कम कर ना। बच्चा, पैसा ला कम करहूं अउ मटका नी फूटिस ता? कम कर ना बाबा, हमन का एको कनी ला एडजस्ट कर लेबो, नी लगे। बाबा, प्लीज बाबा, एक कनी कम कर ना। ठीक हे, चल। कतका देबो? 999 रुपया। अतका डिस्काउंट, एक एक रुपया छोड़े हस ते तो। त मैं ह हर एक माल के दुकान थोड़ी लगा के बइठे हंव बच्चा, हैं? मोल भाव करत हस, करना हे त कर, नहीं तो अउ कोनो दूसरा आ जाही। देख ओ दे आवत हे। बाबा, चल, तोर न मोर, अब 500 रुपया में डन, चल। चल, जो भी मिलत हे ले लेथंव, अतका घलो नहीं मिलही नहीं तो। चल, तैं कहत हस त ठीक हे बच्चा, 500 रुपया में डन, काली आके दवाई लेके जाबे। बाबा, देख ले, अब ए दवाई ला दूसरा ल मत देबे ना। हाँ, नहीं तो दूसरा फोड़ दिही, हमन ला कहाँ मौका मिलही? लेकिन बच्चा, एक चीज ध्यान रखना हे, मटका ला आखिरी में फोरना हे, शुरू में फोरबे त आदमी मन ला डाउट हो जाही। हाँ बाबा, बाबा की जय हो, बाबा की जय हो। जय हो बाबा की, जय हो बाबा की। बाबा जी की जय हो, बाबा जी की जय हो। बाबा जी की जय, बाबा जी की जय। का बात हे, आज अब्बड़ झन फंसे बर आत हे लागत हे। यहू मन ला अब लूटथों। का बात हे बच्चा, काबर पालिश लगात हो? काय काम बर आए हो, तेला बोलो। बाबा, पउर साल जे दवाई बबलू ल दे रहेस ना, वो दवाई हमला चाहिए। वाह, त वो दवाई ला तो अभीच मैं बेच देंव जी। बेच दे? कोन ला बेच दे? वो दू झन आ रहिस का, एक झन बड़े रहिस हे, एक झन ओकर संग में छोटे रहिस हे। हाँ, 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 उहीच ला बेचे हों मैं। हत तेरी के, बैसाखू हरे, अब उही जीत जाही भई गे, अब हमन कइसे करबो? बाबा, वो दवाई अउ नहीं हे का? हवे ना बच्चा, लेकिन ओकर से ज्यादा मात्रा में लेगे लगही, तब काम करही। ज्यादा मात्रा में लगे, जतको में लगे, दे दवाई ला, लेकिन ये साल मुहिच ला जीतना हे मटकी फोड़ प्रतियोगिता ला। 1000 में लगे हे बच्चा मन, 2000 देब लागही। 2000, 2000 कहाँ पाबो बे? अबे तोला जीतना हे ना, बैसाखू के नाम नहीं होना देना हे ना, हैं? त फिर खरीद। चोराय लागही भाई पैसा। अब 1000 तो इनाम में जीतबेच, हैं? अउ का? 1000 दूं बोल। बाबा, मैं 1000 दे सकथों, 1000 में दे ना। चल, जो भी आत हे ले लेथों। ठीक हे बच्चा, लेकिन थोड़ा कमजोर रही, कोशिश तोला करे बर लागही। चलही महाराज, चलही, नी लगे। ठीक हे बच्चा, काली बिहनिया आके दवाई लेके जाबे। फूटही ना? बिल्कुल फूटही, काबर नहीं फूटही? ले बाबा, जात हन, बाबा जी की जय हो। बाबा जी की जय हो। कैसे? चलो भाई, बहुत खुशी के बात हे कि आज कृष्ण जन्माष्टमी के पावन पर्व में ये हमर गांव में मटकी फोड़ प्रतियोगिता के आयोजन करे गे हे। अब एकर पहली प्रतिभागी हे बैसाखू। त चलो भाई, आवत हे मटका फोड़े बर, गिनती करो, चलो। एक, दो, तीन। ए, भैया, ते पहली मत फोर। हैं? काबर पहली नहीं फोरहूं? अउ कोनो दूसरा ह फोर दिही ता? बाबा का कहे तेला सुरता कर ना, पहली मत फोरबे, आखिरी में फोरबे कहे। हाँ यार, आखिरी में फोरबे कहे, पहली फोरहूं अउ नहीं फोरिस ता? गुरुजी, गुरुजी, भैया के आँखी में कचरा आ गे हे, त अभी नहीं फोरे, आखिरी में फोरही। अरे, कैसे बैसाखू? हाँ जी। हाँ गुरुजी, मोर आँखी में कचरा आ गे हे, अब्बड़ पिरात हे, मैं आखिरी में फोरहूँ। वहाँ दे रे, हमन ला फोरे के मौका मिले हे। हाँ बे, सही हे। जा, जा, तिही जाके पहली फोर दे। त चलो ठीक हे भाई, पहली आत हे बिल्लू। हाँ, चलो भाई, बिल्लू के लिए गिनती गिनो। एक, दो, तीन। जोर लगा के हईसा, जोर लगा के हईसा। ते काबर चिल्लात हस रे? ओला चुपचाप फोरन दे ना। अब मैं त उत्साहवर्धन करत हंव गुरुजी, हैं? जोर लगा के हईसा, मटका फोड़बे मिलही पैसा। अबे जोर जोर से मत चिल्ला ना, हैं? मोर कॉन्सेंट्रेट ह टूटत हे। हाँ, चलो भाई। जोर लगा के हईसा। अबे तोला मत चिल्ला केहेंव ना, हैं? मोर कॉन्सेंट्रेट ह टूटत हे। है जीतेगा वही जिसमें है दम, तुझमें है दम तो मटकी को फोड़। अरे चिल्लाओ, गाना गाओ, कुछ करो, मटकी तो मीच फोरहूं, हैं? सही जगह में आ गे हंव कस लगत हे, हेर हुर करत हे, इही करा फोरथंव। हात तेरी के, अंधरा गतर के, एक कनिक आघू नहीं जाते। नी फूटिस। रुक साले, बता दंव तोला। साले बताते नहीं, एक कनिक आघू जा अइसे कहिके। अब मैं काय करहूं भाई, ते तो कम रेट में बात करे रहे, वो तो कहे रहिसे, नहीं होही त मैं नहीं जानंव अइसे कहिके। चलो भाई, एकर बाद अउ कोई फोरना चाहत हो का? जा ना ते फोरबे, हैं? अई, नी फोर सकन दाई, नी जीत सकन। ओ बैसाखू ह ना, दवाई ले हे, उहीच फोरही। जा ना ते ह फोरबे रे। काय कहत हे, नी सुनत हस? बैसाखू ह दवाई ले हे, उहीच फोरही। मैं ह जांव का, मैं फोरहूं रे। मार जीते ल सकबे, बैसाखू ह दवाई ले हे, उहीच फोरही जाने। ले ना जी, अउ कोनो फोरने वाला हो का? नी हे गुरुजी, नी हे। ले, आखिरी में बैसाखू फोरही। चलो भाई, चूंकि मटका फोरने वाला कोई नहीं होत हे, तेकर सेती बैसाखू फोरही अब। आखिरी में का ना गुरुजी, आखिरी में फोरही का? अरे हाँ ना, अब कोनो नहीं हे, त आखिरी च रे, आखिरी में फोरही ले। चल भैया, चल। चलो भाई, आखिरी में आत हे बैसाखू। चलो, गिनती गिनो। वन, टू, थ्री। गुरुजी, गुरुजी, ले, इनाम के घोषणा कर दे। मटका तो बैसाखूच फोरही। अबे, इहीच फोरही कस लागत हे। मटका तो बैसाखूच फोरही, दवाई ले हे कथस त। हव रे, बाबा करा जाके काय दवाई ले हे कथे, पट्टी बांधे तभो दिखथे। एला तो तरी दहन दिखत हे कस लागत हे। तरी दहन दिखत हे, त ते मटका करा रबे जा। सही कहाथे, जा ना, मटका करा रबे, तरी दहन दिखत हे, नहीं ते पता चल जाही। ले भाई, कोनो ला डाउट हे तो बताओ, हमर भैया मटका फोड़ने वाला हे। दिखत हे कहत हस त चेक कर ले ना रे, आ जा। ले, मैं ह एकरा रहूं, हाँ, एकरा कुछ गड़बड़ होही त मैं देखत हूँ। अरे ओकरा खड़े काबर हस त रे, बैठ जा। ले ठीक हे, मैं इही मेर बैठे हूँ। चल भैया, फोड़ रे मटका, 1000 के सवाल हे। अरे! भइगे, इहीच फोरही कस लागत हे। अरे! भइगे, हो गे, फूट गे। एते कैसे करत हस? ए दाई, मोर मुड़ी फूट गे, मोर मुड़ी फूट गे, मोर मुड़ी फूट गे। एकर मुड़ी कैसे फूट गे? मटका कैसे नहीं फूटिस? भैया, कम पैसा दे रहेन तेकर बर हरे का? ते कम पैसा दे के दवाई काबर लाय रे, मोर मुड़ी फूट गे। ओ बाबा हा कहे रहिस ना फूटही कहिके, फूट तो गे, अउ काय? त इहाँ त मोर मुड़ी फूट गे। त तें ह कहे रहेस का मटका फूटही कहिके? ए काय दवाई अवाई फूटे उटे वाला कथा रे, हैं? ए मन ह बाबा करा गे रहिस हे सर, दवाई ले बर, पट्टी बांधबो, तभो ले आँखी दिखही अउ मटका ला फोड़बो कहिके। त तिही त बताए रहे। त पउर साल ते तो ओकर दवाई ला खा के फोरे रहे का? अरे दवाई ला खा के नी फोरे रहेंव। त निपोर हमन ला काबर भेजे रहे? अरे तुमन मोर बात ला पूरा सुनेच कहाँ हो, हैं? मैं दवाई थोड़ी खाए रहेंव। त कैसे? अरे मोला बाबा कहे रहिसे, गिन के नाप लेबे, त मैं ह रेंग रेंग के नापे रहेंव, अउ उसने फोरे रहेंव। हैं, देखे, ये बाबा उबा के चक्कर में मत पड़हू कहे ल माना नहीं, हैं? बाबा के चक्कर में पड़ के यहाँ काय मटका वटका कुछ फूटिस नहीं। त ये मटका ला कोन फोरही? हाँ, फिर से फोरबो मटका ला, बिना दवाई खाए वाला फोरही एला। त संगवारी हो, वीडियो देखइया जब्बो झन ला। श्री कृष्ण जन्माष्टमी के हार्दिक शुभकामनाएं। जन्माष्टमी मनाओ अउ सावधानी से मनाओ। देखे नहीं, अभी दवाई खाए के चक्कर में कैसे हो गए। गांव गांव में मटका फोड़ प्रतियोगिता होथे, लेकिन थोड़ा सावधानी से, अइसनो काकरो मुड़ी झन फूटे। वीडियो अच्छा लगिस होही त लाइक करो, अपन दोस्त मन ला शेयर करो, अउ हमर चैनल ला